जै मां बोली, जै हो देवका माई। साथियो, एह् साढ़े उधमपुरे दी पंछान, शान। हर हर महादेव, बम बम भोले। साथियो, एह् साढ़ी देवका नगरी दा नज़ारा। बड़े इत्थै कम्म चला दे, तरक्की लगी दी हून साढ़े देवके दी। कम्म चला दा बड़े दिनें दा। एह् 70 फुट दी मूर्ति बनी दी शिवजी भगवान दी। बड़ा चिर होई गेआ इसी बने दे। ते हून बस एह्दे अग्गें पिच्छें थोह्ड़ा कम्म काज चला दा। असें बजारै गी जाना होऐ तां एह् साढ़ा रस्ता ऐ। अजकल ते वैसे गड्डियां बी हैन, पर इ'यां जाना, देवके च बजारै गी जाना बड़ा शैल लगदा। ब्हान्ने सब्हान्नै दर्शन बी होई जंदे देवका माई दे। इत्थै मेला बी लगदा बसाखी दा। जेह्के इत्थै अग्गें पिच्छें दे न, ओह् ते औंदे गै रौंह्दे कुतै बिच्च बारें, पर साथियो, जेह्के दूरै दे न, ते कदें उधमपुर औने दा मौका लग्गै, तां देवका माई दे दर्शन जरूर करेओ आइयै। बड़ी सोह्नी, गर्मियें च शैल ठंडा ठंडा मौसम रौंह्दा इत्थै। ठंडी ठमकार। जै।